चलना सिखाते हैं, जीवन के संघर्षों से लड़ना सिखाते हैं। कोटि कोटि नमन है उन सभी शिक्षकों को जो हमें ईमानदारी से जीना सिखाते हैं। गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। संत कबीर दास जी अपनी इन पंक्तियों के माध्यम से बतलाते हैं कि किसी भी मनुष्य के जीवन में गुरु का योगदान और उसका महत्व कितना बड़ा। जोहार नमस्कार, मोय रजिंता तिर्की रौरे मन के प्राइम सादरी कर ओर से शिक्षक दिवस कर हार्दिक शुभकामना जानाइला। हर साल हमारे भारत देश में 5 सितंबर के डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर जयंती कर उपलक्ष्य में शिक्षक दिवस बड़े ही धूमधाम से मनल जाएला। डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे की शिक्षक हुए कर साथ ही भारत देश कर महान विचारक, सुप्रसिद्ध दार्शनिक और भारत देश कर पहला उपराष्ट्रपति और भारत देश कर दूसरा राष्ट्रपति रहले। एकर साथ ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन के भारत रत्न से भी सम्मानित करल गेलक। शिक्षक दिवस कर आयोजन शिक्षक मन कर महत्व के समझे और उमन कर आदर सम्मान के बढ़ाए लागिन आज कर ई दिन के मानल जाएला। डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर जन्म 5 सितंबर 1888 ईस्वी के तमिलनाडु कर तिरुतनी गांव में हुई रहलक। ओहेले आज कर ई दिन यानी कि 5 सितंबर के दुनिया भर में डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर जयंती के बड़े ही हर्षोल्लास कर साथ में मनल जाएला। एकर साथ ही आज कर ई दिन में ही मदर तेरेसा के याद करल जाएला, जे कि अपन संपूर्ण जीवन के जरूरतमंद आदमी मले निछावर कर देलक। और आज कर दिन यानी कि 5 सितंबर 1997 ईस्वी के कोलकाता में एकर निधन हुई रहलक। ओहेले आज कर ई दिन में डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन कर साथ में मदर तेरेसा के भी याद करल जाएला। आज कर ई दिन शिक्षक मन कर दिन है कि आज कर ई दिन हमरे मन के सभी शिक्षक मन कर याद करे को खास दिन है के ओहले रौरे मन के फिर से और एक बार शिक्षक दिवस कर हार्दिक शुभकामना जानाइला। जोहार।